ज़िक्र कंदासीं मुस्लिम लीग काफ के सरबराह चौधरी शुजात हुसैन जो चवण आहे त हमज़ा शहबाज़ी हिमायत करण वारे नून लीग की दावा रद्द करियां थो। चौधरी शुजात हुसैन पंहिंजे बयान में चयो आहे त साफ़ लफ़्ज़नि में चवां थो त चौधरी परवेज़ इलाही असांजो उम्मीदवार आहे। असांजा मेंबर चौधरी परवेज़ इलाही खे वोट ॾींदा। अफ़वाह पकड़े असांखे कंहिं असेंबली मेंबर खे ग़लतफ़हमी में विझण जी कोशिश न कई वञे। चौधरी शुजात हुसैन चयो आहे त काफ लीग जे असेंबली मेंबरनि हमेशह पार्टी डिसिप्लिन जी पाबंदी कई आहे। काफ लीग जा मेंबर चौधरी परवेज़ इलाही जी हिमायत कंदा। मां कॾहिं ग़लति बयान नाहे कई, हमेशह चिटी ॻाल्हि कंदो आहियां। पीपुल्स बस सर्विस मनसूबे लाइ 100 बसूं चीन खां कराची पहुची वियूं आहिनि। सूबाई वज़ीर शर्जील इनाम मेमन जो चवणु आहे त चीन खां आयल 90 बसूं कराची ऐं 10 लाड़काने लाइ आहिनि। वाज़ेह आहे त गुज़िरियल ॾींहुं पीपुल्स पार्टी चेयरमैन बिलावल भुट्टो ज़रदारी पीपुल्स बस सर्विस मनसूबे जो इफ़्तिताह कयो ऐं उन सिलसिले में अॼु वधीक 100 बसूं कराची पहुची वियूं आहिनि। समाजी राब्तनि वारी वेबसाइट ते पंहिंजे जारी कयल बयान में सूबाई वज़ीर शर्जील इनाम मेमन ॿुधायो त चीन खां आयल 100 बसुनि मां 90 बसूं कराची ऐं 10 लाड़काने लाइ आहिनि। नाज़रीन, लाड़काने शहर जे 17 यूसीएन जे चेयरमैन, वाइस चेयरमैन ऐं काउंसलरनि बिलावल भुट्टो ज़रदारी जे पॉलिटिकल सेक्रेटरी जमील अहमद सूमरे जी अॻवानी में रैली कढी। लाड़काने खां कड़ी खुदाबख्श भुट्टो ताईं रैली कढी। कड़ी खुदाबख्श भुट्टो में शहीदनि जी मज़ारनि ते हाज़िरी भरी, गुलनि जूं चादरूं चाढ़े। वधीक तफ़सीलनि लाइ पेश आहे सलीम रज़ा सोलंकी जी हीअ रिपोर्ट। हिते ज़िक्र कंदासीं सिंध जी सिहत वारी वज़ीर डॉक्टर अज़रा पेचुओ शहीद मोहतरमा बेनज़ीर भुट्टो इंस्टीट्यूट ऑफ ट्रामा कराची जी 5 साल मुकमल थियण ते तक़रीब में शिरकत कई। उन मौक़े ते हुन MRI मशीन जो पिणु इफ़्तिताह कयो। इफ़्तिताही तक़रीब खे ख़िताब कंदे सूबाई वज़ीर डॉक्टर अज़रा पेचुओ चयो त शहीद मोहतरमा बेनज़ीर भुट्टो इंस्टीट्यूट ऑफ ट्रामा कराची खे हादसनि ऐं ॿियनि तिबी एमरजेंसियुनि जी सूरत में ज़िंदगियूं बचाइण जे मक़सदनि लाइ ठाहियो वियो हो, पर वक़्तु गुज़रण सां गॾु ट्रामा सेंटर जे मुख़्तलिफ़ इलाइक़नि खे वसी कयो वेंदो, जदीद मशीनरी पिणु फ़राहम कई पई वञे। डॉक्टर अज़रा पेचुओ जो चवणु आहे त MRI जी सहूलियत जी दस्तियाबी सां एमरजेंसी ऐं ॿियनि बीमारियुनि लाइ ईंदड़ मरीज़ हाणे इंस्टीट्यूट ऑफ ट्रामा में ई उहा सहूलियत मुफ़्त में हासिल करे सघंदा। उन MRI मशीन सां मरीज़ सिहतयाब थी सघंदा। डॉक्टर अज़रा पेचुओ वधीक चयो त पीपुल्स पार्टी जी हुकूमत अवाम जे सहकार सां इदारा क़ाइमु कया आहिनि। सॼी सिंध में ट्रामा सेंटरनि जो नेटवर्क ठाहिण लाइ हिकमत अमली ते कमु कयो पियो वञे। फिरोजपुर में मकानी चूंडनि दौरान अमले खे यरगमाल बणाइण जे इल्ज़ाम हेठि 45 ॼणनि ख़िलाफ़ केस दाख़िल कयो वियो। यूनियन काउंसिल दड़ो जे टोड़ी बंगलो वारी पोलिंग स्टेशन ते बैलेट पेपर खणण ऐं अमले खे यरगमाल बणाइण वारे इल्ज़ाम हेठि सरकार जे फ़रियाद ते दुरानी महर थाणे जी हद में JUI जे 8 कारकुननि ऐं 37 अणसुञातल माण्हुनि समेत 45 ॼणनि ख़िलाफ़ केस दाख़िल कयो वियो। दाख़िल केस नंबर 24 में सरकार पारां फरियादी पुलिस एहलकार अब्दुरज़ाक महलकानी जणायो आहे त भैया बिरादरी जे मुख़्तियार भैयो, ग़ुलाम मोहम्मद बशीर, ज़ाहिद अली, लालू भैयो, राशिद अली ऐं ॿियनि 45 अणसुञातल कारकुननि चूंडनि वारे ॾींहुं अमले खे यरगमाल बणायो। उन वधीक ॼाणायो आहे त अमले खां बैलेट पेपर, मोहरूं ऐं कैमराऊं खसे फरार थी विया, जॾहिं त संदनि ॿियनि केतिरनि ई साथियुनि खे ॾिसी सुञाणंदासूं जेके वाक़े वक़्तु हथियारबंदनि सां गॾु हुआ। पुलिस वाक़े जे FIR दाख़िल करण खां पोइ वाक़े में नामज़द जवाबदारनि जी गिरफ़्तारी लाइ कोशिशूं तेज़ करे छॾियूं आहिनि। जमियत उलमा इस्लाम पारां मकानी चूंडनि में मुबैना धांधलियुनि ख़िलाफ़ सिंध जे मुख़्तलिफ़ शहरनि में एहतिजाजी रैलियूं कढी धरणा हंया विया। जैकबाद में जमियत उलमा इस्लाम जे कारकुननि ज़िले अमीर डॉक्टर AG अंसारी जी अॻवानी में मक़ामी इलेक्शन कमीशन ऑफिस अॻियां धरणो हंयो वियो। JUI जे कारकुननि वॾे अंग में शरीक थी सख़्त नारेबाज़ी कई। नवाबशाह में जमियत उलमा इस्लाम जे कारकुननि मौलाना ज़ाकिर जमाली जी अॻवानी में एहतिजाजी मुज़ाहिरो कयो। नौशहर फिरोज़ में मकानी चूंडनि में धांधलियुनि ख़िलाफ़ JUI पारां इलेक्शन ऑफिस आॾो मिठियाणी रोड ते धरणो हंयो, जंहिंजे अॻवानी अब्दुरहमान डंगराज कई। कंबर में JUI जे सनत मकानी चूंडनि में धांधली वारे अमल ख़िलाफ़ जमियत उलमा जे कारकुननि हाफ़िज़ अज़ीज़ जागीरानी, मौलाना गुल इनकलाबी ऐं यूनिस लाखो जी अॻवानी में डिस्ट्रिक्ट इलेक्शन कमिश्नर ऑफिस जे मुख्य गेट अॻियां धरणो हंयो वियो। RO ऐं DRO ख़िलाफ़ सख़्त नारेबाज़ी कई वई। सुजावल में जमियत उलमा इस्लाम जे अॻवाननि मौलवी मोहम्मद इस्माइल मेमण, मौलवी अशरफ मेमण, ग़ुलाम हुसैन मेमण, हनीफ़ सुमरो जी अॻवानी में कारकुननि प्रेस क्लब सुजावल आॾो एहतिजाजी मुज़ाहिरो कयो। उन मौक़े ते अॻवाननि जो चवणु हो त सिंध में मकानी चूंडनि में धांधली कई वई आहे, जंहिंजी हू मज़म्मत कनि था।
खैरपुर में यूसी फतेहपुर के आज़ाद उम्मीदवार पारा धांधली खिलाफ एहतजाज किया वियो। आज़ाद पैनल के उम्मीदवार आसिफ असलम लाशारी, मेराज हुसैन महर, अब्दुल सत्तार थेबो, बख्श अली महर, बंगाल खान महर ऐं ॿियनि इलेक्शन कमीशन ऑफिस खैरपुर आॾो एहतजाजी मुज़ाहिरो करे नारेबाज़ी कई। उन मौके ते अॻवाननि चयो त इलेक्शन वारे ॾींहुं वार्ड नंबर 2 ऐं 3 ते सरकारी मशीनरी जो इस्तेमाल कंदे पोलिंग स्टेशन ते यरगमाल बणाए वियो। उन्हनि चयो त पुलिस रिटर्निंग ऑफिसर ऐं प्रिजाइडिंग ऑफिसर मुखालिफ धुर जी शिकस्त ॾिसी वोटिंग जो सिलसिलो बंदि कराए छॾियो। मुखालिफ़नि पोलिंग में दाख़िल थी वोटिंग जो अमल बंदि करायो। अॻवाननि मुतालबो कयो ॼाणायल पोलिंग स्टेशन ते रिकॉर्ड धांधली कई वई आहे। ॿिन्ही पोलिंगनि ते ॿीहर वोटिंग कराई वञे। खानगढ़ के वार्ड नंबर 2 ते ॿीहर गणप में पीपल्स पार्टी उम्मीदवार कामयाब करार ॾिनो वियो। आरओ ऑफिस में खानगढ़ के वार्ड नंबर 2 ते पीपी जी उम्मीदवार मुमताज़ गडानी की दरख्वास्त से ॿीहर गणप कराई वई। ॿीहर गणप दौरान पीपल्स पार्टी के मुमताज़ गडानी के कामयाब करार ॾिनो वियो। वार्ड नंबर 2 ते पहिरीं जीडीए के ख़ालिद समूह के कामयाब करार ॾिनो वियो। पीपल्स पार्टी उम्मीदवार की कामयाबी ते कारकुननि पारां जश्न मल्हायो वियो। टाउन कमेटी खड़ा के वार्ड नंबर 6 के हारायल उम्मीदवार की ॿीहर गणप वारी दरखास्त ते आरओ सुभाणे धुरियुनि खे घुराए वरितो आहे। पीपी जे हारायल उम्मीदवार सैयद सदा हुसैन शाह नतीजे के चैलेंज कंदे रिटर्निंग ऑफिसर वटि ॿीहर गणप की दरखास्त दाख़िल कराई छॾी आहे। आरओ गंबर दरखास्त क़बूल कंदे वोटनि की ॿीहर गणप लाइ सुभाणे ॿिन्ही पोलिंग स्टेशन के प्रिजाइडिंग ऑफिसरनि समेत वार्ड के ॿिन्ही उम्मीदवारनि खे संदन पोलिंग एजेंटनि खे घुराए वरितो आहे। वोटनि ते ॿीहर गणप वारो अमल सुबुह जो 11 वॻे शुरू कयो वेंदो। टाउन कमेटी खड़ा के वार्ड नंबर 6 के जीडीए उम्मीदवार मखतूम शारेज हाशमी 35 वोटन के फर्क से कामयाबी हासिल कई हुई। जीडीए तरफा कोटेची के वार्ड नंबर 5 ते मुखालिफ धुर मथा धांधली जो इल्जाम आणींदे हमले की जांच ऐं ॿीहर चूंड जो मुतालबो किया आहे। खैरपुर में जीडीए अगवान मीर शाहनवाज टालपुर, मीर डिनल टालपुर, मीर पुनहल टालपुर और खादिम आराई जी पंहिंजे वकील अरशाद धारेजो सां गॾु प्रेस कॉन्फ्रेंस कंदे चयो त मकानी चूंडों ॾियारे टंडो शाह पोलिंग ते जीडीए उम्मीदवार की कामयाबी बाद मुखालिफन फायरिंग ऐं लठियुनि सां हमलो कयो। उन्होंने चयो त वाक़े बाद पुलिस ज़ख़्मियुनि के इलाज लाइ लेटर जारी न कयो, उल्टो मथन ही केस दाख़िल कयो वियो। अॻवाननि चयो त कोटेची जे वार्ड नंबर 5 ते ॿीहर इलेक्शन कराइण जूं साज़िशूं कयूं पियूं वञनि। जीडीए अॻवाननि मुतालबो कयो आहे त दाख़िल कूड़ा केस ख़त्म करे इंसाफ़ कयो वञे। जीडीए अगवान शेख खालिद हुसैन चयो आहे त मकानी चूंडनि में धांधली कई वई। गंबट में शेख खालिद हुसैन पंहिंजी रिहाइशगाह ते प्रेस कॉन्फ्रेंस कंदे इल्ज़ाम हयो त मकानी चूंडनि वारे ॾियारे नाइंसाफ़ियुनि जो ॾियारो हो। संदसि चवणो त 21 सालनि जी तारीख़ में पहिरियों भेरो पीपल्स पार्टी गंबट में म्यूनिसिपल कमेटी खटी आहे ऐं 82% वोट हासिल थिया आहिनि। हुन चयो त मकानी चूंडनि खां अॻु ई पोलिंग स्टेशन ते रेंजर्स ऐं आर्मी जे जवाननि खे मुक़ररु करण लाइ दरख़्वास्त ॾिनी हुई, पर उन ते बि को अमल न कयो वियो। सिंध के मुख्तलिफ शहरों में पानी की खोट खिलाफ आबादगारनि एहतजाजी मुज़ाहिरा करे धरना आया। ढक्कन में मीरवाज शाख के सवें आबादगारनि अकबर मारफानी, इदरीस मारफानी, दिलदार ऐं ॿियनि जी अॻवानी में पानी खोट खिलाफ शिकारपुर रतोदेरो इंडस हाईवे ते टायरनि खे बाहियूं ॾेई एहतजाजी मुज़ाहिरो करे धरणो हयो। धरणे सबबि ट्रैफिक मुअतल थी वई, गाड़ियुनि जूं कतारूं लॻी वयूं। शहरी तोड़े मुसाफ़िर परेशानियुनि खे मुंहुं ॾींदा रहिया। उन मौके ते आबादगारनि धाईंदे चयो आहे त पाणी जी खोट सबबि सारियुनि जो बेजारो सड़ी रहियो आहे। पाणी जी खोट सबबि ज़मीनूं बंजर थी वयूं आहिनि। शाखनि में वारी उॾामी रही आहे। बंगलदेरो में वारहे बैराज में ज़रई पानी की शदीद खोट खिलाफ हारियुनि ऐं आबादगारनि गुलाम नबी भुट्टो, मोहम्मद मलूक भुट्टो, गुलाब शर ऐं मोहम्मद अनवर सुमरो, गुलाम शबीर भुट्टो ऐं अनवर ख़ासकेली की अगवानी में एहतजाजी रैली कढी, जंहिंमें वॾे तादाद में हारियुनि आबादगारनि शहरियुनि शिरकत कई। रैली में शामिल माण्हुनि बंगलदेरो शहर खां वारह बैराज पुल ताईं 1 किलोमीटर पैदल मार्च करे निटण उस में धरणो हयो ऐं टायरनि खे बाहियूं ॾेई इंडस हाईवे बंदि करे छॾियो। धरणे दौरान आबादगारनि शहरी ततल रोड ते सुम्ही पिया ऐं पानी खोट खिलाफ सख्त नारेबाज़ी कई, जंहिं दौरान क़ौमी शाहरा बंदि हुजण सबबि ॿिन्ही पासनि खां ट्रैफिक मुअतल थी वई। सवें गाॾियूं बीहजी वयूं। उन मौके ते हारियुनि ऐं आबादगारनि मीडिया सां ॻाल्हाईंदे चयो त हिकु पासे पंजाब सिंध जे पाणी ते धाड़ा हणी रहियो आहे ऐं ज़रूरत खां तमामु घटि पाणी ॾिनो पियो वञे,
त ॿिए तरफ़ वरी आपाशी खाते जा अमलदार ज़ुल्म करे रहिया आहिनि। हुननि चयो त वारा बैराज ऐं उन मां निकिरंदड़ शाखनि में पाणी न हुजण करे हज़ारे एकड़ ज़मीन गैर आबाद थी वई आहे। ट्यूबवेलनि ते पोखियल सारियुनि जो बेजारो बि तबाह थी रहियो आहे। गोलाची वेझो पाणी खोट ख़िलाफ़ आबादकारनि ऐं सियासी समाजी कारकुननि पारां धरणो हयो वियो। जाखरो नुहाणी, असगर नोतकाणी, कामरेड जुमू नुहाणी ऐं ॿियनि जी अॻवानी में पाणी खोट ख़िलाफ़ हैदराबाद गोलाची रोड वटि धरणो हयो वियो। कोबो सईद खान में पाणी जी खोट ख़िलाफ़ STP कारकुननि जी अॻवानी में एहतिजाजी मुज़ाहिरो कयो वियो। सैफुल्ला मक्सी ब्रांच मां निकिरंदड़ कोबो शाख, शाहबेग शाख, पतोजा शाख ऐं समेत ॿियनि शाखनि में ज़रई पाणी खोट ख़िलाफ़ STP जे कारकुननि गुलाम नबी चन्ना, गुल मोहम्मद खलल, नवाज़ अली बिरोही समेत ॿियनि जी अॻवानी में एहतिजाजी मुज़ाहिरो कयो वियो। तलार में पाणी खोट शिदत इख्तियार करे वई शहरियुनि पारां पाणी खोट ख़िलाफ़ एहतिजाजी मुज़ाहिरो कयो वियो। शहरियन मंजीलाल, टीकमदास, कारियो, मुस्मात, लक्ष्मी, निर्मला समेत केतिरनि औरतनि, ॿारनि, मर्दनि पारां ख़ाली थांव खणी एहतिजाजी मुज़ाहिरो कयो वियो। डोकरी भरिसां ॻोठाणनि पारां बिजली काटण ख़िलाफ़ एहतिजाजी मुज़ाहिरो कयो वियो। ॻोठाणनि मोहम्मद पुना सोलंकी, तालिब हुसैन ऐं नज़ीरा फहमीदा सोलंकी ॿारनि समेत 62 ख़िलाफ़ एहतिजाजी मुज़ाहिरो कयो। ॻोठाणनि दाईंदे चयो ताज़ो मकानी चूंडनि में पीपल्स पार्टी उम्मीदवार खे वोट न ॾियण ते PP अॻवान इंतकाम वठंदे बिजली कटराए छॾी आहे। हुननि चयो त मर्ज़ी सां वोट ॾियणु हर कंहिंजो हक़ आहे जेको खसे नथो सघिजे। इंतकामी कार्रवायूं बंदि न थियूं त 62 माण्हुनि जो घेरो तंग कयो वेंदो। अॻवान PP चेयरमैन बिलावल भुट्टो ज़रदारी खां मुतालबो कयो त मामले जो नोटिस वठी बिजली बहाल कई वञे। ॿी सूरत में एहतिजाज जो दाइरो वधायो वेंदो। सुल्तानपुर में गुरगुला बिरादरी पारां 2 महीना अॻु मुबैना अगवा थियल नारी जी बाज़ियाबी लाइ एहतिजाजी मुज़ाहिरो कयो वियो। साजन गुरगुलो, बशीर गुरगुलो ऐं ॿियनि जी अॻवानी में औरतनि ऐं ॿारनि पारां एहतिजाजी मुज़ाहिरो कयो वियो। उन मौक़े ते नारी जे वारसनि चयो त 2 महीना अॻु किरण गुरगुलो खे पनो आकिल वासी बासर गुलू मलिक अगवा करे खणी वियो। हुननि चयो त कैंट थाणे ते NC दाख़िल करण इलाइक़े जे चङनि मुड़ुसनि वटि दाहूं ॾियण बावजूदि नारी वापसि नाहे मिली सघे। अॻवान SSP सखर DIG सिंध खां मुतालबो कयो आहे नारी किरण खे वापसि कराए इंसाफ़ कयो वञे। ओडेरोलाल स्टेशन में मुख़्तलिफ़ धुरियुनि पारां हथियादू लोड शेडिंग ख़िलाफ़ एहतिजाजी मुज़ाहिरो कयो वियो। समाजी अॻवान सजाद सिंधी, एजाज़ खुश्क ऐं ॿियनि जी अॻवानी में प्रेस क्लब अॻियां एहतिजाज कयो वियो। उन मौक़े ते अॻवाननि चयो त हिस्को मटियारी ज़ुल्म जी इंतिहा करे छॾी आहे। रोज़ाने 20 कलाक बिजली बंदि करे जीअण जंजाल बणायो वियो। हुननि चयो आहे त लोड शेडिंग सबबि मोबाइल टावर बि कमु नथा कनि, जंहिं सबबि शहर जो कारोबार ठप थी वियो आहे। मस्जिदनि तोड़े घरनि में पाणी अणलब थी वियो। अॻवान मुतालबो कयो त हथियादू फॉल्ट ॼाणाए लोड शेडिंग कंदड़ हिस्को मटियारी जे करप्ट अमले ख़िलाफ़ सख़्त क़दम खणी बेचैनी ख़त्म कई वञे। ॿी सूरत में एहतिजाज जो दाइरो वधायो वेंदो। हिस्को अमले इस्लामकोट खां 15 ॻोठनि ॾांहुं वेंदड़ बिजली काटे छॾी आहे, जंहिं ते ॻोठाणनि SDO खे यरगमाल बणाए छॾियो। SDO ख़ालिद मुस्तफ़ा नोड़े जी अॻवानी में ॻोठ वरवाई, भावे जो तड़, खारियो, गुलाम शाह समेत ॿियनि ॻोठनि ॾांहुं वेंदड़ 11,000 kV जूं तारूं लाहे छॾियूं आहिनि। ॻोठाणनि SDO ख़ालिद मुस्तफ़ा नोड़े खे घेरे में आणे यरगमाल बणाए छॾियो। ॻोठाणनि सोहराब रामू, ख़ादिम अली शाह, वरियाम लंजो ऐं ॿियनि चयो त ॻोठनि में चंद माण्हुनि ॾांहुं रहतनि ते 25 ॻोठनि जी लाइट काटी वई आहे, जेको सरासर ज़ुल्म आहे। हुननि चयो आहे त हिस्को अमलदारनि खेनि तमामु घणो तंग कयो आहे, हाणे वधीक ज़्यादती बर्दाश्त न कंदा। अॻवान मुतालबो कयो त जल्द बिजली बहाल करे संदन बेचैनी ख़त्म कई वञे। खैरपुर जी खानगी क्लिनिक में ऑपरेशन दौरान ताज़ो ॼावल ॿारड़ो फोत थी वियो आहे, जंहिं ख़िलाफ़ वारसनि पारां एहतिजाज कयो वियो। वारसनि एहतिजाज कंदे चयो डॉक्टर खैरुनिसा तरफ़ां ॾिनल तारीख़ ते ख़ानगी अस्पताल शफ़ा मेडिकल सेंटर में नियाणी शमीम खे खणी आया। हुननि चयो त डॉक्टराणी जी ग़फ़लत सबबि ॿारड़ो फोत थी वियो, जंहिं बाद डॉक्टराणी फ़रार थी वई। औरत जे वारसनि मुतालबो कयो त ग़फ़लत कंदड़ डॉक्टराणी खैरुनिसा ख़िलाफ़ कानूनी कार्रवाई करे इंसाफ़ कयो वञे। ताबे जी पब्लिक पार्क ते कब्ज़े ख़िलाफ़ सिविल सोसाइटी, क़ौम परस्त ऐं मज़हबी जमायत जे कारकुननि एहतिजाजी मुज़ाहिरो करे धरणो आयो। उन मौक़े ते STP अॻवान उमर नाहियो, सैफ़ुल मलूक शाह, निज़ाम जोखियो, सिविल सोसाइटी अॻवान आसिफ़ जोखियो ऐं मीडिया सां ॻाल्हाईंदे चयो आहे त हिकु पासे रेवेन्यू खाते जे कामरनि मोहतरमा जी शहादत दौरान रिकॉर्ड सड़न जो जवाज़ ॼाणाए क़दीमी ॻोठनि खे ढाहे करे उते आधारियुनि खे आबाद करे रहिया आहिनि, त ॿिए पासे सिंध जे तारीख़ी माग बंभोर समेत सिंध जे क़दीमी मागनि जी ज़मीनुनि ऐं तारीख़ी मागनि खे ढाहियो पियो वञे।
उन चयो त राति जे पहर में कब्ज़ो करे पार्क अंदरि लॻल झोलनि समेत सॼो पार्क ड्राए पट करे छॾियो आहे। शॉपिंग प्लाज़ा ठाहे करे फी दुकान जी क़ीमत 20 लख मुक़ररु करे उनखे कराची जे ॿाहिरिनि माण्हुनि खे ॻरे अघ में खपाए पियो वञे। गंबट में शोरूम मालिक सैयद मंजूर हुसैन शाह चयो आहे त बासर भत्तो घुरी रहिया आहिनि। सैयद मंजूर हुसैन शाह गंबट में प्रेस कॉन्फ्रेंस कंदे चयो त बासर गुलाम मोहम्मद सियाल ख़िलाफ़ प्रेस कॉन्फ्रेंस कंदे चयो आहे त हुनखे खोड़ा रोड ते मोटरसाइकिलनि जो शोरूम आहे। गुलाम मोहम्मद सियाल मोटरसाइकिल ऐं रक्षा वरिती हुई, पैसा घुरण तां धमकियूं ॾेई रहिया आहिनि। हुन चयो त जवाबदारनि मां जानी माली नुक़सान जो ख़तरो आहे। जवाबदार घर ऐं प्लाट ते कब्ज़ो करण जा कूड़ा इल्ज़ाम लॻाए रहियो। सैयद मंजूर हुसैन शाह ऐं ॿियनि DIG सखर ऐं SSP खैरपुर ऐं ॿियनि वसवारनि खां मुतालबो कयो धमकियूं ॾींदड़ ऐं भत्तो घुरंदड़ जवाबदारनि खे गिरफ़्तार करे तहफ़ुज़ ॾेई इंसाफ़ कयो वञे। शिकारपुर में शहरियुनि पारां गंदगी ख़िलाफ़ एहतजाज कयो वियो। गढ़ी यासीन मोड़ ते वागोणी दर जे रहवासियुनि एहतजाज कंदे नारेबाज़ी कई। उन मौक़े ते शहरियुनि चयो आहे त संदन इलाइक़ो वार्ड नंबर 28 में अचे थो। मकानी चूंडनि जे ॿिए ॾींहुं गटरनि जो गंदो पाणी बीहजी वियो। हुननि चयो त मेमन पाड़ो, महर पाड़ो, ॾहर पाड़ो समेत केतिरा इलाइक़ा गंदगी जे वर चढ़नि। शहरियुनि चयो आहे त PPE जो काउंसलर वार्ड तां कामयाब थियो आहे, को बि ध्यानु न पियो ॾिनो। शहरियुनि मुतालबो कयो त जल्द खां जल्द गंदो पाणी निकाल कयो वञे। कंडियारे में बेनज़ीर इनकम सपोर्ट प्रोग्राम जे डायरेक्टर पारां रक़म ॾियण लाइ क़ाइम सेंटर जा दौरा करे जाइज़ो वरितो वियो। वफ़ाक़ी हुकूमत पारां बेनज़ीर इनकम सपोर्ट प्रोग्राम तहत 2000 रुपयनि जा जारी डिवाइस होल्डरनि पारां मुख़्तलिफ़ हंधनि ते कैंपूं क़ाइम करे औरतुनि पारां कटवती करण जा इल्ज़ाम। गर्मी में विहण ऐं पाणी जे नाले मातब बंदोबस्त बेनज़ीर इनकम सपोर्ट प्रोग्राम डायरेक्टर जो मुख़्तलिफ़ जॻहनि जो दौरो कयो। कंडियारो जे बेनज़ीर इनकम सपोर्ट प्रोग्राम जे डायरेक्टर जमील अहमद शेख, असिस्टेंट डायरेक्टर बिलावल पीरज़ादो ऐं वहीद अली चनड़ पंहिंजी टीम सां गॾु मुख़्तलिफ़ दुकाननि जा दौरा करे जाइज़ो वरितो। उन मौक़े ते जमील अहमद शेख ॿुधाए त कुझु औरतुनि पारां कटवती करण जो शिकायतूं मिलियूं, जंहिं ते कटवती कंदड़ ख़िलाफ़ क़ानूनी कार्रवाई कई पई वञे। उन्हनि डिवाइस होल्डरनि खे हिदायतूं जारी कयूं ऐं औरतुनि लाइ थधे पाणी ऐं कुर्सियुनि जो पिणु बंदोबस्तु कयो वञे ऐं कंहिं बि औरत जी नाजाइज़ कटवती न कई वञे।